जय हिंद। अभी बागेश्वर धाम के महाराज आचार्य धीरेन्द्र कृष्ण शास्त्री जी के आवे के पहले माननीय हमनी के मंत्री बानी तेज प्रताप जी वहाँ के बयान जारी कैनी हो आ कि वहाँ के हमनी के रोक देव जा। वहाँ के आवते आवते हिंदू मुस्लिम करे मने अफवाह फैली, दंगा फैली। अच्छा, हम यहाँ से तेज प्रताप जी से पूछे के चाहतनी कि रउआ आचार्य धीरेन्द्र कृष्ण शास्त्री जी तो बाहर स्टेट के बानी, रउआ तो यहाँ कोनो कल कारखाना लगैले नहीं की, ना कहीं नौकरी बा, ना कहीं रोजगार बा, ना शिक्षा के भी वह हाल बा। बिहार के लोग बाहर जाके नौकरी करता, रउआ बिहार के आदमी सुरक्षित बाणे बाहर में जाके? रउआ दूसरा स्टेट के आदमी के चाहे धर्म गुरु के रउआ रोकतानी, तो वहाँ के आदमी जे बावे, वहाँ के मने आदमी बाणे, वहाँ के जे वहाँ के भक्त बाणे, उनकरा मन में कैसन लागी? हालांकि बिहारी तो अपने देश के कोना कोना में बाणे, रउआ तो कहीं मजदूरी नहीं है करे के, रउआ तो आलिशान महल में पटना रहे के बा। ये मजदूर लोग के का होई? रउआ संगठन तैयार करतनी, सेना तैयार करतनी, उस सेना में बताई कि अमीर लोग बा, ओहू में गरीब लोग बा, मजदूर लोग बा। आ वो मजदूर लोग के संगे अगर कहीं बाहर स्टेट में कुछ गलत होता तो एक जिम्मेदार के होई? आ शुरू से होता आइल बा, महाराष्ट्र होखो, असम होखो, जहां भी होखो, ये शुरू से होता आइल बा। और वो लोग हमेशा ये कोशिश कैले बानी कि ना बिहार में कुछ करे के नहीं के, ना कल कारखाना लगावे के बा, नौकरी के अवसर देवे के बा। तो बताई कि बिहार के आदमी सुरक्षित कैसे रहियन? और वो लोग केहू के रोक देता नहीं, केहू के धर्म गुरु के रोक देता नहीं। हालांकि भारत एगो धर्म निरपेक्ष देश है, यहाँ केहू के धर्म गुरु के रोकल नहीं जा सकत, ना मौलाना के रोकल जा सकता, ना पादरी के रोकल जा सकता, ना सिख लोग के गुरु के रोकल जा सकता, ना हिंदू के धर्म गुरु के रोकल जा सकता। अब बताई संविधान पर अपन देश चली कि रउआ लोग के बड़बोलपन पर लोग चली? रउआ लोग जौन बोले वही पर चली? फोकस उनकरा के रोकल माने बेबुनियाद बा, एकरा के रोक के कुछ हासिल ना हुई। रउआ अगर कार्य करे के बाद तो शिक्षा पर कार्य करी, नौकरी पर कार्य करी, रोजगार पर कार्य करी, समाज के एगो बढ़िया दिशा दी, जे समाज आगे के तरफ विकसित होके, अपन बिहार आगे के तरफ विकसित होके कर दे। और आज तक ले बिहार की जनता के बारे में कहियो बढ़िया सोचले बानी कि वो जनता बाणे, वो एमपी में बाणे, वो गुजरात में बाणे, वो छत्तीसगढ़ में बाणे, वो दिल्ली में बाणे, वो देश के हर कोना में बाणे, वो सुरक्षित रही है? और दूसरा स्टेट के लोग के संगे भेदभाव करे तो वो अपना बिहारी के संगे भेदभाव करी कि ना करी? अपन बिहारी ही सबसे ज्यादा दूसरा स्टेट में बाणे, काहे कि यहाँ तो उनके पास कुछ हिंदुओं दूसरा स्टेट में बाणे, मुसलमान भी दूसरा स्टेट में बाणे, आ हिंदू के हर जाति दूसरा स्टेट में बाणे। जो मजदूर बाणे, नौकरी पेशा नौकरी करता ने, उनकरा के देखे वाला केहू नहीं खे। रउआ अपना महल से बाहर ना निकले, लेकिन वो अगर वो लोग के संगे कुछ दिक्कत होता तो फिर तो का हो सकता? के रोके आई? ये लोग ये सब रउआ लोग के सोच में नहीं के आकि बिहार के आगे सोची खाली बाकी हिंदू मुस्लिम के दंगा। हिंदू मुस्लिम के दंगा होई काहे? हो नहीं के सकत इतना। अगर रउआ के सुन के लोग रउआ सोच पर चली तो जरूर हिंदू मुस्लिम के दंगा फैली। एक तरह हिंदू मुस्लिम के दंगा ना फैली। आ कोनो धर्म के प्रचार कइल या फिर धर्म से लोग के जोड़ल गलत ना होला। धर्म ही ऐसा चीज होला कि जना के वजह से लोग सही रास्ता धके चलेला। धर्म केहू के रोक। बिहार में कल कारखाना लगाई, जितना बिहार के मंत्री लोग रउआ लोग बानी, अपना अपना विभाग के अच्छा से संभाली। अपन विभाग बढ़िया होको, अपन बिहार बढ़िया होको। जात में धर्म में रउआ लोग मत मारी। परेशानी तो हिंदुओं के बा, परेशानी मुसलमान के बा, अब परेशानी हिंदू के हर जात के बा। उ रउआ लोग दूर ना करेम, उ मजदूर के रउआ लोग परेशानी के दूर ना करेम। रउआ लोग खाली जात में धर्म में लड़ावे के अलावा और कुछ नहीं जानत। आही बिहार के लोग इतना समझ लो कि बाहर गईला के बाद हर केहू बिहारी बाणे, ना कोनो जात के बाणे, ना कोनो धर्म के बाणे। पर वो लोग भी ध्यान दी। आ नेता लोग के कहला से रउआ लोग गलत रास्ता मत धड़ी लो, केहू के रोक टोक मत करी लो। आज रउआ दूसरा के संगे भेदभाव करे, कल रउआ संगे भेदभाव होई। इसे बात पर अमल करी लो और रउआ लो इस चीज पर ध्यान दी लो। आकि बिहार
एगो उन्नत बिहार बनो। आ रउआ लोग केहू के बहकावा में मत आई लो। रउआ लोग हालांकि वीडियो देख के अपन प्रतिक्रिया जरूर जाहिर करें लो कि वीडियो कैसन लागल है। कैमरामैन रोहित सिंह के साथ हम विश्वजीत सिंह किनवार, जय बिहार टीवी।